कैसन बानी रहुआ सब उम्मीद करतनी अच्छा हो। कब अब भाई एक बाइक हम वीडियो बनावतनी तो जरूर कोनो खास बात होई, तब वीडियो में बरकरार बनल रहा, एक एक बात कल जाई। आ खास कर पवन सिंह के बारे में बात बा तो वीडियो तो पूरा देखल बनता। हम बता दी कि पावर स्टार पवन सिंह के एगो गाना होली के आइल, मैं भोजपुरी इंडस्ट्री के गाना खत्म हो गई। यानी पवन सिंह के एगो सैड सॉन्ग होली गीत आइल, पावर स्टार पवन सिंह अनुपमा यादव के अभी 2 नंबर पर ट्रेंड करता। गाना के इतना प्यार दुलार मिलता कि पावर स्टार पवन सिंह दूसर का गाना लॉन्च करे के आखिर फैसला कर ले बड़े। हम बता दी कि पावर स्टार पवन सिंह के दूसरका गाना के पोस्टर काल रिलीज होके वाला बा, तो रउआ सब वीडियो में बनल रही। एक और बात बतावे वाला बानी, पावर स्टार पवन सिंह के रउआ लोग के पता होई कि चुनाव लड़े वाला रहा, जवना के लेके गाना रुक गई रहा, जवना के लेके गाना के वीडियो ना बनल रही सन। लेकिन हम बता दी कि पावर स्टार पवन सिंह के जौन गाना रिलीज भई रहा, अनुपमा यादव पावर स्टार पवन सिंह, यानी ई गाना पवन सिंह ऑफिशियल चैनल से रिलीज भइल बा। आ ई गाना के संग ही एगो और गाना के शूटिंग भइल रहा है, जौन गाना कि उषा फिल्म से आवेला रहा, जौन की विक्की सिंह के कंपनी है। तो हो सकता काल सुबेरे पावर स्टार पवन सिंह के एगो पोस्टर आवे वाला बा, यानी उषा फिल्म से जौन गाना रिलीज हुई ओकर पोस्टर आई, आ ना तो वेब म्यूजिक से एगो होली आवे वाला बा पावर स्टार पवन सिंह के। हम बता दीजिए जब तक ले पवन सिंह के होली ना आवे, पवन सिंह के चैता के मौसम में चैतनमी का गाना ना आवे, चाहे छठ के मौसम में छठ के गाना ना आवे, तो कौनो पर्व शुभहित ना होला। वही पावर स्टार पवन सिंह के होली गीत जौन बा की लगातार आवे वाला बा, लेकिन काल सुबेरे एगो पावर स्टार पवन सिंह के फिर से होली गीत के पोस्टर रिलीज होके वाला बा। तो रउआ सब इतना जानी कि पावर स्टार पवन सिंह के ई गाना जौन आई कि तो उषा फिल्म से आई, आ ना तो ई गाना जौन बाकी वेब म्यूजिक से आई। तो रउआ सब वीडियो के खूब ज़्यादा शेयर करी, वीडियो के इतना ज़्यादा शेयर करी कि हर लोग तक पहुँचे, सब लोग जाने कि पवन सिंह के गाना आखिर कब आवे वाला बा। बाकी वीडियो के देखे खातिर बहुत बहुत धन्यवाद। चैनल पर नया बानी तो सब्सक्राइब कर ली, वीडियो के खूब ज़्यादा शेयर करी। मिलता है अगला वीडियो में, तब तक खातिर नमस्कार।